धुळे शहरात मागील काही महिन्यात वाहन चालकाकडून मोटारसायकलवर तीन सीट बसवून फिरणे चालत्या वाहनावर मोबाईल संभाषण करणे बुलेट वाहनास आवाज करणारे सायलेन्सर इत्यादी प्रकारात वाढ झाली होती त्यामुळे रस्ते अपघात होऊन जीवितांचे व मालमत्तेचे नुकसान होण्याची दाट शक्यता असल्याने श्रीकांत धिवरे पोलीस अधीक्षक किशोर काळे अपर पोलीस अधीक्षक धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली ऋषिकेश रेड्डी सहायक पोलीस अधीक्षक धुळे शहर विभाग यांनी सदर प्रकारात आळा बसावा म्हणून आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण धुळे शहरात सकाळी अकरा ते दुपारी एक यावेळी संतोष माता चौक कमलाबाई चौक बारापत्थल चौक पारोळा रोड कराची चौक पंचवटी चौक दत्तमंदिर चौक गोंदूर रोड स्टेडियम या ठिकाणी शहर वाहतूक शाखेसोबत शहरातील धुळे शहर चाळीसगाव रोड आझादनगर देवपूर पश्चिम देवपूर मोहाडी या पोलीस स्टेशनकडून विशेष मोहीम राबवण्यात आली त्यात मोटरसायकलवर तीन सीट बसून प्रवास करणाऱ्या साठ वाहनधारकांवर कारवाई करण्यात येऊन तास हजार दंड करण्यात आला आहे तर चालत वाहनावर मोबाईल संभाषण करणे या मोटार वाहन कायद्यांतर्गत सात केसेस करण्यात आले असून सात हजार दंड आकारण्यात आला आहे तर बुलेट वाहनात कर्ण कर्कश आवाज करणारे सायलेन्सर बसवणारे तीन वाहन चालकांची कारवाई करून तीन हजार रुपये दंड करण्यात आला आहे सदरची विशेष मोहीम ही पुढील पाच दिवस अशीच चालू राहणार आहे तरी नागरिकांनी वाहन चालवी त्यांना मोटार वाहन कायद्याचे कायमस्वरूपी पालन करावे असे आवाहन ऋषिकेश रेड्डी सहाय्यक पोलीस अधीक्षक धुळे शहर विभाग यांनी केलेले आहे ओके सर हमारे दुलिया के एस पी सर दीवरे साहब और एडिशनल एस पी सर किशोर काले सर हमारे एस डी पी ओ सर रेड्डी सर इन्हों के मार्गदर्शन के अंदर जो दुलिया में ट्रैफिक का प्रॉब्लम हो रहा है कि रूल्स फॉलो नहीं हो रहे हैं और उसकी वजह से एक्सीडेंट हो रहे हैं जानों माल का नुकसान हो रहा है तो उसके हिसाब से एक कार्रवाई होना चाहिए इसके लिए शहर में जगह जगह पे नाकाबंदी लगाई गई है और जो भी ट्रिपल सीट जो भी मतलब जो भी कार्रवाई हो आ, कर रहे हैं हम टू व्हीलर्स फोर व्हीलर्स पे हमने अभी कार्रवाई करी है कि ट्रैफिक रूल्स फॉलो जिससे जानों माल का नुकसान ना हो इसके लिए शहर के हर जगह हर पुलिस स्टेशन ने ये कार्रवाई शुरू की है तो मेरी सबसे यही रिक्वेस्ट है कि आप ट्रैफिक रूल्स का ध्यान रखिए ट्रैफिक रूल फॉलो कीजिए जिसकी वजह से आप पे कार्रवाई ना हो और पुलिस ये जो कार्रवाई कर रही है ये आपके लिए है जिससे आपकी जान बच सके इसके लिए हम लोग ये कार्रवाई कर रहे हैं जैसे कि अभी नाबालिग लड़कों को गाड़ी चलाने के लिए माँ बाप दे रहे और नाबालिग लड़कों से एक्सीडेंट हो जाता है तो मेरी रिक्वेस्ट है कि अपने नाबालिग बच्चों को गाड़ी ना दे उनको जो भी ट्रेनिंग है लाइसेंस आठ साल के बाद उनको लाइसेंस मिलने के बाद ही उनको गाड़ी दे दें और ट्रिपल सीट अपने लड़के ट्रिपल सीट घूम रहे हैं उस पर ध्यान रखें तो कार्रवाई अभी चालू है सबसे रिक्वेस्ट है कि कार्रवाई को सा Subscribe now and press the bell icon. Never miss an update.